श्री राधे राधे। एगो सोहर लेके आयल बनी, सुनत सबे कैसन लागता कमेंट बॉक्स में जरूर बताए सबे। रउआ पचन के साथ चाहे हमरा के। दुखवा के मारल अइली बिटिया हो मैया के अपने दुआरा हो कि मैया के दुआरा नु हो कि मैया बाहरी बाड़ू कि भीतरवा हो या राजवा हमरो सुनबू हो या राजिया हमरो सुनबू न हो। ए मैया नाही जइबे हमहू ससुरवा हो ससुइया बिरही बोल हो ससुइया ताना मारे हो ननदिया मेहना मारे नुओ। घर में से निकलेली मैया हो त बेटी के पूछ कुशलतिया हो कि बेटी कुशलतिया नु हो कि बेटी कैसे कैसे बाड़ू तू ससुरवा हो कि हम के बताइबू हो कि हम के बताइबू न हो। सासु मोर कहेली बाझिनिया हो ननदिया कह निर्बाझिन हो ननदिया कह निर्बाझिनी हो। ओ मैया बारे बियहुता घर से निकाल हो कि कहवा हम जाइबे हो कि कहवा हम जाइबे नु हो कि मैया ये तने में आईनी तुहरे घरवा हो कि यही हम रहबे हो कि कहीं हम रहबे नु हो। एतना बचनिया मैया सुन हो कि सुन ही न पावे हो कि सुन ही न पावे नु हो कि बेटी तोहा के हम रखबे जो घरवा हो पतोहियो बाजिन होई है हो पतोहियो बाजिन होई है नु हो। एतना बचनिया रनिया सुनली हो कि सुना ही न पावली हो कि सुना ही न पावली न हो कि रनिया चली जाली दक्षिण के ओरवा हो जहाँ अगिन देवे रहे हो जहाँ अगिन देवे रहे नु हो। हे अगिन देवे देतिया अपन मुहे आगिया हो कि जरी मारी जाईती हो कि जरी मारी जाईती न हो। हे अगिन देव पियावा मुख घर से निकाल हो ननदिया कह नीरे बाजिन हो ससुइया कहाँ बाझिनिया हो ससुइया कहाँ बाझिनिया नु हो। एतना बचनिया जब सुने न अगिन देवे तन उनके पानिया हो कि देहन उनके पानिया नु कि बेटी पनिया पिया रही है तुम्हें गारा भवा हो कि केहुना मरिया तानावा हो कि केहुना मरिया तानावानु। हे बेटी हमारे जे तानी हवेलिया हो कि यही लेहबू बासवा हो कि यही रहबू बासवानु हो।